कितनी भुंडी गर्मी हो रही है, ऊपर तो यो घर का सारा काम एकली। वा कड़े गई? कुण कड़े गई माँ? प्रिया। मन्ने के बेरा कड़े गई, बैठी होगी अपने कमरे में एसी चला के, और कित जागी वा? एसी चला के ना कमरे में बैठी होगी। एक हफ्ता हो गया तू रोटी बनान लाग रही, उसने कतिए छोड़ दी। वा ना लाती माँ, क्या है का तन्ने सिर पे बिठा रखी है रे वा? मन्ने सिर पे क्यों बिठा दी? और किसने बिठा रखी है? तो तू कहा करे, गैल ला के करवा ले बेबे। मैं के कहूँ, सासू हो रही है वा, तेरी जगह ले रखी है उसने, मैं के कहूँ उसने? वा सासू होगी और मैं मर गई? सासू जीऊँ सूं इब्बे मैं। मन्ने ना बेरा माँ, या बात तू बता उसने अक मैं जीऊँ हूँ इब्बे, सासू बनन की जरूरत ना है तने। मैं समझाऊंगी उसने, और इस तरह समझाऊंगी, पकड़ के ना उसका चार धौल मारूंगी और फिर बूझूंगी उसने किसी की सासू बनेगी। चाहे चार मार और चाहे आठ मार, पर उसने समझा दे माँ, घर के काम में हाथ घलवा ले। तन्ने आज लग मुंह ना फूक्या मेरा, मेरे लेखे तो थम दोनों रल मिल के न काम कर रही सो। के बात? मन्ने के बेरा, वा कति आजादी की नींद में सो रही सै। के बात माँ, तू घर में ना रहती, तू देखती कोन्या? मेरा एक ठिकाना कोनी, मेरा तो बाजार का और कोई सत्संग का, कोई कीर्तना में, मैं तो जाइए रहूं सूं। और मैं तो न्यू सोचूं, दोनों रल मिल के ना काम कर लेती होंगी। तो इब तो बेरा पाट गया तने, इब तो कह दे उसने जाके। इब तो अच्छी तरह समझाऊंगी उसने, बना ले रोटी, फूकेगी तू भी। ठीक सै ना, मैं तो ना फूकूं, इतने दिन हो गए बनाती ने। प्रिया, मेरे तो दोराणी आए पाछे मेरा तो इसा सुख हो गया जिसे कोई मन्ने मेरा बेटा ही ब्याह लिया। और मैं तो मेरे काम से बिल्कुल फ्री होगी, सारा काम वाए करे है। तने बेरा है, मैं भी पहले पूरे घर का काम करया करती। हफ्ता 10 दिन तो तने इसी सीख दी है बेबे, बढ़िया मौज हो रही है। सारा दिन अपना काम करे है, कुछ कहंदी सै कोन्या मेरे ते। मन्ने के बेरा जिठानी भी सासू हो है। और बेबे, यो ही सुख होया करे सारा। तने बेरा है, कहंदी वा नू कोन्या, क्यों नया नया ब्याह होया है। के बेरा अगली शर्म के मारी ना कहंदी, के बात सै, और वो भी इज्जत करे है। मन्ने काम खातर ना टोकती, आपा आप लागी रहे है। इब नू बता, छोटा ना या तो शर्म होया करे, बड्डा माणस तो नू थोड़ी कह देगा, चाहे वो नाता में बड़ा हो चाहे उम्र में। और? नू तो कह ही नहीं सकता, आ खड़ी होके यो काम कर ले। हाँ। मैं खुद तो करती कोन्या। बढ़िया है, घर की बड़ी बहू थी, इब के सारी उम्र धंधा कूटे जागी? और के बेबे, ब्याही आई ना, उस दिन मेरी सासू ने खाट पकड़ी थी, ना कोई हारी ना कोई बीमारी, बैठी बैठी रो एक माला है उसने रट्टे जाया करती, के उस राम ने धरती पर तारेगी, और के मन्ने इब सुख मिला है ना, मैं तो उसे दिन की धंधा पिटू हूँ। अच्छा, नू बता, बाजार कद चालेगी? ना कोमल, इब कोन जाऊँ, या देवरानी पीर कानी लिकड़ जाए, फिर गैल तो जाऊंगी। के बात, इब के हो गया इसा? ए होया तो किम्मे कोन्या इसा, पर इतनी शाणपत तो मेरे में भी है। इब सासू बन के बैठ गई तो सासू बरगे फर्ज भी निभाने पड़ेंगे। जै इब मैं बाजार जाके किम्मे ले आई ना, तो बराबर सामान उसका भी लेना पड़ेगा और रुपये सारे लागने मेरे गोज तै। ठीक कह है बेबे, या बात तो तू। इब मैं मेरा किम्मे सामान लेके आऊँ तो उसका भी गेली लेना पड़े है और घणे ही पीसे लाग जा हैं। या तो सही कोमल, जब मैं तो कहूँ हूँ, इब सासू बन के बैठ तो गए। और एक बात बताऊँ, सामान बराबर ना ल्यावांगे ना, तो ये बरोबर नहीं एक ढाल मुंह खोल लेंगे। अरे एक बार मुंह खुल गया, तो फिर के डटन देंगे? इब कम से कम बड्डी समझ के इज्जत मान सम्मान तो करे हैं। या बात तो है ही। अच्छा नू बता, म्हारा तो चलिया नई नई है, तेरे तो देवर के ब्याह ने साल भर हो गए, एक साल तक तू किसे काम का हाथ कोन लगा रही, कुछ कोन कहंदी तेरी देवरानी? ना, किम्मे ना कहती, इतनी तो या डर के रहे है। अच्छा, ठीक सै, वो भी गरीब घर तै भी तो है या। हाँ, गरीब घर तै भी है। अर नू तो के कहेगी, सारी उम्र मन्ने ही धंधा कुट्या है, इतने साल हो गए। फिर भी कोमल, म्हारा या नकचढ़ी लागे है मन्ने, या थोड़े दिन चुप रहेगी। देखिए, फुटण में हो रही है बस कुआं। हाँ, जोर पड़ा इसका काम करती का, इतनी तो समझ में आ जाए मेरे भी। देखे जा है बेबे, कौन आजा किसा चालां है। ले, कई बार होगी बैठे। और खाया ही धक्के। माँ, किते कोनी गई थी, प्रिया धोरे गई थी। प्रिया धोरे के करण गई थी, तन्ने बता देना, घर ने काम कोन करना हुंदा? फिर काम करके गई थी, वा रही छोटनी दोराणी, वा कर लेगी। घणी बड़ी दादी ना बने, ठीक सै? के बात है, तन्ने काम कोन करना होवे, वा करी जागी के आगे आगे? शर्म कर ले किमे। तो इसी के बात होगी माँ, थोड़ी देर खातर तो गई थी प्रिया धोरे। घणी बार होगी तन्ने गई ना, घंटे 4 हो गए हैं गई ना, ठीक सै? अरे इतनी बुढ़ी भी ना हुई जो मेरी याद कोनी, सारी बात याद सै मेरे। आज तन्ने कितनी देर होगी गई ना? नुए ना गई थी माँ, मेरे काम तै गई थी मैं, और घणी है ना मेरे काम में इंटरफेयर ना करया कर। के कहा, इंटरफेयर ना करया कर? या इंग्लिश कड़ सीख आई, नू तो बता दे। और तेरा बाप करेगा के रे? और मेरा बाप बूप ने बीच में ना लिया करो, ठीक है? मेरा बाप कोन सेधण आता थमने। सेधण, सेधण तू भेज रखी रे। ना, बाप की मेरे बाप का नाम ना लिया करो थम, मेरा बाप सेधण कोनी आता। देखिए कितनी बकवास करण लाग रही सै या, शर्म है कोनी, अक सासू ने के बोलण लाग रही सूं मैं। हाँ साहब जी, किते? काम जाऊं भाई। तेरे काम ना सपड़ते। अरे एक बात बता, घर बणन लाग रह्या, मिस्त्री बाट में बैठे, एक आधा काम नहीं करवा ले तो अड़ै रह के? भाई कई देर होगी, सारा काम लाइन लगा के जद आए हम तो बारणे। तू एक बात बता मेरे ते, तने के जरूरत थी रोला करण की? क्यां तै मारे उनके, हैं? भाई। FIR कटा रखे उनने। इब किम्मे कटा रख्या उनने। इब एक बात बता, रोज उनका घर का बाहर स्कूटी खड़ी रहे है। हाँ। इब रोज हॉर्न मारूं, ना तो घर तै बाहर न लिकड़ के देवे। अरे आराम तै भी कही जा सके है, ये मन्ने हाथ पांव जोड़ने पड़े हैं, हैं? कित कित हाथ जुड़वावेगा तू, क्यों नहीं मानता? भाई, मेरी गलती हो तो तू मन्ने कहंदा सुथरा भी लगे। अरे, यो जवानी का जोश है ना, सब में आया करे एक दिन, पर इसका मतलब यो कोनी अक जो भी आगे आ गया उसके रैपटे मार दिए। प्यार तै मन्ने कई बार समझा ली वे, मानते तो कोनी इसी बात ने। अरे उन तै न्यू कह दिया करता, भाई, इस स्कूटी ने तुम थोड़ी देर भीतर खड़ी कर लिया करो, ओड़ाण ती। अपनी ना पाछे काढ लियो, सांझ ना घरां आके बड़ूं मैं यार। फिर इब तेरे रैपटे मारे पीछे हो गया सॉल्यूशन, हैं? 1 मिनट लाग गई उनकी, 25,000 में फैसला करया उनने, हैं? तेरे एक वो हॉर्न बजाए ने क्या 25,000 लाग गए हैं? क्यों रुपया ना पाणी की ढाला बहाण लाग रहा मेरे भाई, हैं? अरे ढूंढ बना है, इसमें भी तो खर्चा होने लाग रहा है, और भी खर्चे कितने हैं। म्हारा 2 रुपया परमात्मा ने ब्योंत ठीक दे रखा है, इसका मतलब यूं थोड़ी ना है कि न्यू बहा देंगे। घरां घी हो जाए ना तो उसने ओटड़िया के नहीं लिप्या करते। भाई, के बताऊं मैं तो, देख। हाँ, तू तो आखिर में भूंडा मुंह करके मेरे तै कह दे है, भाई के बताऊं, बतानी तो मन्ने ही पड़ेगी, ना तो तू मेरी सुनता। भाई, सुनूं तो तेरी सारी ही हूँ। पर मानूं कोन्या, कह दे। मान भी लूंगा, कोई बात थोड़ी। भाई, मन्ने आगे तो कोई रोला नहीं चाहिए। ठीक से। पक्की बात से? ना, पक्की बात से। ये वहां भर लिया गया, सांझ ने फिर नया उलाना पाओगा। ना, कोन्या पावे, ये कोन्या पावे। अरे ठा गई गाड़ी ने ले 24 घंटे रेल बने, एक आधा काम स्कूटी पे भी कर लिया कर, हैं? या भी चलाना खातिर ले रखी है। अरे बेरा तो भाई, गर्मी कितनी हो रही, मेरे पे कोनी लिकड़ जांदा स्कूटी स्कूटी पे यार। अरे फिर तू अपने घर आ रहे ने, क्यां ने लिकड़ना है तने? तेरे को सा मिल सीटी मारे है, जाए बिना तेरी बजती कोन्या, खामखा ही हांडे तू फुकरापंथी में। फुकरापंथी में कोनी लिकड़ता भाई, इबे मिस्त्री ने काम बताया है, ये वायर वायर देखा हूँ घर की। हाँ, वो बढ़िया लाइए, अक भाई इनमें आग उग ना लाग गए, बढ़िया कंपनी लाइए, मन्ने तो बेरा कोन्या, 2 रुपये चाहे करड़े लाग जाओ। ना, कोई बात कोन्या, बढ़िया चीज ल्याऊंगा, एक बार बनाएगा घर के, रोज रोज बनाएगा। अरे गेट वाले धोरे गया था? गेट वाले धोरे गया था। के बोला? 10 दिन का नाम ले रखा उसने। 10 दिन में वो मेरे यार कुत्ते बड़ा है हमारा भीतर। कही तो थी, ये कुत्ते ने सड़क बगाया सारा घर भीतर। हाँ, न्यू तगाजे तो तैयार कर, इन्हें लवा लो, एक कहने और यो काम निमट गया ना, फिर अगला काम फिर देखांगे। कोनी, लिपाई लुपाई तो गैल गुल करवा के ना, यो वायरिंग वायरिंग करा देंगे, फिटिंग फाटिंग करवा देंगे, इतना काम तो पहले करवा ही लिया। हाँ, सारा काम ठीक हो जाएगा, यो ध्यान दिए मेरी बात पर। ना, कोई दिक्कत कोनी, फिर मैं जाया हूँ। हाँ, जाया। ठीक से। देख्या, पाइप भी मैडम ने घाम में बिछा रखी है, ज्यूकर अपने बाप के घर तै ल्याई हो। अर या पूरी पाइप पाटेगी, मैं तो ना ठाऊँ, सारी माटी में धस रही है या। गेट भी बंद कर रखे हैं, तोड़ के मानेगी इसने। हाँ ए, एक बात बता, तने यो गेट बंद करया, इतना लखण कोनी, या पाइप इस गेट में दब रही, या टूट जाएगी तै बेरा कै रुपया की आवा है? तू मेरा लखण छोड़ दे, तू बता, तू दोपहरी में 1 बजे कड़े ताण लाग रही है महारानी? यो हिसाब मैं तेरे तै कोनी दूँ, मैं कड़े जा रही थी, कड़े बैठी थी, कड़े ताण लाग रही हूँ। मेरे आगे थोड़ी लिमिट में बात करया कर। मैं तो लिमिट में रहूँ, तू लिमिट में रह ले। सारा काम निमटे पीछे आके बड़ी है तू करने। अक सारा करे पाओगी, खा के रोटी और सोई आराम ते बेड पे पां पसार के। के बात बेबे? फिर के हो गया? बाहर की है तू, घर की बहू कोन्या? काम धंधा तो करना पड़ेगा, जोर क्यों आ रहा है? मैं बहू हूँ, तू के है? तू बहू कोन्या? मन्ने अपना फर्ज निभा लिया। ब्याही आई ना उस दिन की एकली लागी थी इस घर का धंधा करने। इब तू भी तो करके देख एकली। तू फिर तू के चाहे, जो तेरे पे बीती वा ए मेरे पे बीते के? करवा सके है? बीतण नू कोन्या कि तू काम करण लाग रही, गाल तो तेरा लठ मारण लाग रहा कोई। वो होया करे बीतना तो। कहण का मतलब यो है, एकली ने मन्ने भी काम करया इस घर का, तो एकली एक बार तू भी करके देख। तो वा थी मजबूरी, कोई करवाण आला ना था, इब ना, तू है ना। करवाण आली थी माँ। सबकी सासू बराबर काम करवावा है, पर माँ ना आंदी है मेरे तै या बात कह दी थी कि मैं तो तेरी सासू हूँ, नाता मेरे तै तेरा बड्डा है, तो मैं घर का काम ना करूँ। तो वाए सेम बात इब तेरे पे लागू है, मेरा भी तो तेरे तै नाता बड्डा है, जिठानी हूँ तेरी, तो मैं घर का काम क्यों करूँ इब? तो वाए तो मैं कहूँ हूँ, जिठानी है, बरोबरणी है, सासू मत बन। मन्ने सासू बनण का शौक भी कोन्या बेबे, समझ गई, पर नाता बड्डा है। और इस घर में यो ही रिवाज चलता है, जिसका नाता बड्डा है ना, वो आराम तै राजा महाराजा की ढाल रेस्ट करेगा, आराम करेगा, और जिसका नाता छोटा है, वो घर का धंधा करेगा। तो वा ए मैं कर रही हूँ, जो मेरी सासू ने मेरे में करी, वा मैं तेरे में करूँगी। कर ले तने जो करना है, पर मैं बता दूं तने, आगे ते मैं तेरा कोई काम नहीं करे पाऊं, अपना खुद आके करेगी। मेरा कौन सा काम करे है वैसे तू? मेरे कपड़े लत्ते धोवा है या मेरा कोई सिंगार पट्टे का सामान खरीद के ल्यावा है, जचा के धरा है, कमरा जचावा, कौन सा काम? ना, ना, इतना ठेका ना ठाती मैं तेरा, रोटी दूं हूं ना टाइम पे बना के। तो ठीक सै, मेरी छोड़ के बाकी सबकी रोटी बना दिया कर, दो रोटी मैं मेरी आप सेक लूंगी। बेशक ते। के करण लाग रही है अड़े? हैं? मैं ना काम ने सारे घर में टोह आया। सारे घर में टोह आई, ऊपरे तो थी। तो ऊपर आके देखे तो आड़े तो शीशे आगे लाग रही है, टूक पाणी कोनी देणा घाल के? फिर रोटी बना के धर री हूँ, दे दूंगी इब घाल के, के बात होगी? रुके भी ना सुने तने। ना जी, आपकी आवाज ऊपर तक ना आई। सुने होते तो मैं आए ना जाती नीचे। अर वो भी मन्ने आप तै बात करनी है एक जरूरी। रोटी पाछे खांगा, तू पहले बात बता, के बात करनी है? मन्ने न्यारा होणा है इब इन तै। के कही? मन्ने न्यारा होणा है इब इन तै। क्यों? क्योंकि वा किसे काम का हाथ ना लगाती, काम के टाइम पे पड़ोसियां के जाके बैठ जा है। तो फिर? सारा काम निमट ले है, जब आके बड़े है दोपहरी ने घर ने, खा के रोटी पां पसार के सोवे है। तू के चाहवे है? अक इस काम की बात ने लेके घर के गेल्या में कलेश कर कर तने न्यारी बैठाऊं, हैं? मन्ने ना बेरा, आप कलेश करके बिठाओ चाहे शांति ते बिठाओ, मन्ने न्यारी कर दो। सीधी बात या है, काम की बात पे न्यारा नहीं होया जा, और ना मैं कहूँ। कहनी तो देखो जी आपने ही पड़ेगी, और आप ना कहोगे तो फिर मैं कहूंगी माँ ने। तन्ने भी कुछ कहने की जरूरत नहीं है। अरे काम तो लुगाई ने करना पड़या करे, चाहे कोई जज लाग रही हो, वा भी अपने बालकां ने पाला है, वा भी रोटी पो के खावा है, हैं? तू इतनी हाण में राम तै मिलकै री है के? अक अंबानी की छोरी है तू, तन्ने काम ना करना पड़ेगा। तो फिर लुगाई तो वा भी होगी, अक उसने काम करना ना आता? समझ में तेरे आंती कोन्या। मैं न्यू कहण लाग रहा, लुगाई ने काम करना पड़े, वा भी लुगाई अर तू भी लुगाई, अर अपना रल मिल के कर लो, अर ना करया जानता तो वा अपना कर ले, वा अपना कर लेगी। हाँ, तो मैं भी तो आपने यही बात कह रही हूँ, वा अपना कर लेगी, मैं अपना कर लूंगी, अर हो जावां न्यारे। देख भागवान, बंधी बुहारी ठीक होया करे, घर ने पाड़्या नहीं करते, जोड़ के रख्या करे। अर लुगाई का काम हो है घर ने बांध के रखने का, न्यारे तो कद्दे हो लो, हैं? तो यही बात तो मैं कहना चाह रही हूँ, बंधी बुहारी है, वा क्यों कर रही है इसे काम जो हमने न्यारा होना पड़े? देख। वा भी तो समझो ना। आपां किसे कानी एक आंगली करें हैं ना, तो चार आंगली अपने कानी हो है। दूसरे पे इल्जाम लगाने से पहले आपां ने अपने भीतर झांकना चाहिए। ठीक सै, किमे गलती उसकी होंगी, किमे तेरी होंगी, तू अपनी ने देख, वा अपनी ने देखेगी, अर जुकर यो घर बस रहा ना, बसा रहने दो। हाँ, गलती तो सही मेरी, तमने टाइम पे पो के दे दूँ हूँ, टाइम पे धुपे होड़ कपड़े मिलने हैं, प्रेस करे होड़। देख। गलती तो मेरी ए लागेगी इब आपने। दुनिया की हरेक बीरबानी अपने मर्द का काम करे है, और जब मेरा काम करती हाण भी मेरे ते दो टूक देण में, अर लत्ते प्रेस करण में, लत्ते धोण में तेरे जोर पड़ रहा है, तो तू टाल मारया कर, मैं अपने आप धो लूंगा, अपने आप रोटी लेके खा लूंगा। मन्ने ना बेरा इन बातां का। मैं इस घर में जब ए रहूंगी, जब आप इन तै न्यारे हो जाओगे। के बात, मैं इनकी सारी सुनूं, इनके आगे आगे काम करूं? बहू हूं मैं इस घर की, नौकर कोन्या। अच्छा, तो तू इस हद ताईं भी जा सका है, अगर मैं न्यारा ना होया, तू बैग ठा के चली जाएगी। तन्ने इस घर ते, मेरे ते कोई मतलब कोनी। मन्ने मतलब है, पर मेरे पे सबकी बेफालतू की ना सुनी जा। Our new ना सबके आगे आगे काम करा जा। आपका काम करूं मैं, ठीक सै, ले माँ का भी कर दूं। वा क्यों महारानी बना रखी है? ए, चुप हो जा। तन्ने जो बोलना था, तू बोल चुकी। मेरी बात का जवाब दे, मन्ने किमे मानना है? हाँ या ना? हाँ। तो मन्ने किमे मानना है तो मेरी मानेगी? अर आप या बात कहोगे कि न्यारे ना होवां? मन्ने जो पूछी है, सिर्फ उसका जवाब दे। हाँ, मानूंगी, बताओ। मानेगी ना? तो इस बात पर तो न्यारे होवां कोनी। अक भाई काम तू ज्यादा करे है, वा कम करे है। मैं बात करूंगा माँ ते भी और उस ते भी, बैठा के बातचीत कर लेंगे और समाधान काढ़ेंगे। तन्ने ज्यादा काम नहीं करना पड़ेगा और ना तेरे ते बेफालतू की सुनावेंगे। राड़ खत्म करो, ठीक सै? ठीक सै। चल, रोटी दे दे। चलो। ए कोमल, ए बहू, ए सुणदी कोनी के? के बात होगी माँ? आए, ये राख काढ दे रे, के बिजली पड़े तेरे पे? तो थारे तै कौन कह है या करण की? मेरे तै बड़ा है जितना, मैं कर ल्यूँ हूँ। मैं कर ल्यूँ हूँ, कर दिए तो कोनी, तन्ने न्यू बेरा है, मेरी आसंग कोनी रहंदी, गोड्यां में दर्द रहण लग गया। तो आप तै कह कौन है, न्यू बताओ, मैं कर ल्यूँ हूँ ना सारा। ए बेटी, मैं तन्ने न्यूए तो कहूँ, इब काम बणदा कोनी मेरे पे, तू काम कर लिया करे। तो छोड़ दिया करो काम माँ, आप तै बणा जितना कर लिया करो। बेटी, तन्ने कह दी सरगी। आए माँ, ये मेरे तो गोड्डे जमा ए टूट गे। मैं न्यू कहूँ थी, पड़्या मन्ने अच्छा कोनी लागे, फिर करूँगी काम। तू सारा निपटा दे, तो मन्ने जरूरत कोनी पड़े काम करण की। तो माँ, आदमी ने थोड़ा बहुत आराम भी करना हो है, नींद भी पूरी करनी हो है, नू थोड़ी सारे दिन लागी रहूं। बेटी, मैं नू कोन कहूँ तू 4 बजे उठ, 5 बजे सारी लुगाई उठे सै, भगवान का नाम भी लेवे सै अर काम भी करे घर का। इसी कोई बात कोनी, 5 बजे दिन लिकड़या हो है। माँ, 5 बजे मेरे ते ना उठा जा, मैं तो 8 बजे ही उठूंगी और जितना मेरे पे बना है मैं सारा काम कर लूँ। 8 बजे है ना, घर की गृहिणी का उठण का टाइम कोनी होंदा। सुनी, 8 बजे तो सारा काम कर लेवे, समझ गई, लेकिन मेरी हिम्मत हो ना तो मैं तने काम की कहूँ भी कोनी, सारा मैं आप कर ल्यूँ। ये बेटा भी आड़े कोनी, जो कहूँ तो कहूँ किसने, किसका आगे रोऊँ मैं, मेरी कौन सुनेगा? तू सिर पर बैठ गई जमाए। देख, गूंगी होके खड़ी होगी, इन्हें शर्म नहीं आवा, चप चप जबान चला लेगी, का तोर का जमा गूंगी होके खड़ी हो जाएगी। खड़ी कर दे रहा है तू, जब का घुड़ घुड़ करण लाग रहा है। मैं आई हूँ बाजी। हाँ, तो आया हूँ माँ, इब कर रखी खड़ी मन्ने तो। क्या हो गया? तन्ने कोनी बेरा माँ, के हो गया, के चाल रहा है घर में, ना बेरा? जो चाल रहा है वो तो मन्ने बेरा है। कह दी मन्ने बहू तै, बड़ली तै, अर क्यों घणी सुणवावे है, ऊपर ने भी हाथ ठा दिया मन्ने। हाथ ठाण की तो के जरूरत थी माँ, वो भी समझाई जा सके थी। छो उठ गया, ना बर्दाश्त होई मेरे तै। बाद में तो मैं भी पछताई हूँ, ऊ भी बीमार, अर मन्ने रही खोई उसका थप्पड़ भी मार दिया बेटा। पर माँ, मेरी बात सुन ले, 100 बात की एक बात सै, या तेरे लिए बोड़िया हो ली घणी दोखी। क्यों? सारा तो या काम करे है अर फिर इसकी आच्छी भुंडी सुने है। माँ, जब मेरा घर उजड़ गया ना, फिर बख्शूं मैं भी नहीं गा, ध्यान रखिए। के जान लेगा म्हारी, हैं? और के कहा करे इसका फालतू? और फिर उसका के न्यारा है, वो फुंजड़ पाट रहा है। काम तो वह बीमार हुआ भी करे है। के हो गया, मैं उसने धमकाऊं हूँ तो मैं? तन्ने उसकी बीमारी दिखे है, इस तेरली बोड़िया की ना दिखती के? उसका भी क्या हो गया? ये सारी मरीज म्हारा कट्ठी क्यों करोगी? इतनी तो बात करनी अच्छी बात कोनी, पर मैं देख सीधी सी बात बताऊं तन्ने मैं। हैं? देख भाई, मेरा तो मन में फर्क सै कोनी बेटा। अर संजय, तेरे मन में फर्क घाल्या हो ना उस बहू ने, तो देख ले, उसका भी थप्पड़ लागेगा। मेरे घर में फूट ना पड़न दूं। हाँ, इसका तो तू मारे देगी थप्पड़, या थोड़े है उसे परिवार की है। गरीब की है? हाँ। अच्छा, गरीब कौन होया करे? जिसने दो बखत की रोटी मिल जावे ना, वो गरीब ना होता। आगी समझ में? तो फिर इसने क्यों सतान लाग रहे हो तुम सारे मिलके? थारा के बिगाड़ रखा है इसने? तो के मैं घणा कसूता भर दिया उसने? भरया कोना माँ, बात मैं हक की कहूँ हूँ। हक की इतना अर तन्ने मैं समझाऊँ हूँ और तू इसने समझा दिए। देख, आज के बाद ना तो या काम करेगी फालतू, जितना इसका बाटा होगा उतना ही करेगी, फालतू नहीं। और ना के मैं सुनेगी फालतू का। मन्ने तो दिखा है ढंग बेटा, ये तो न्यू कहा करे, अक दो बासण होंगे खुड़केंगे, तो इसतै अच्छा मैं न्यारियां ने पटक दूंगी। अर मन्ने भी क्यों सेधो तम? हाँ, न्यारी करवा तेरी मर्जी है, मैं तो कहूँ कोन्या। न्यू के लखावा है? भी कोनी, अर कहण लाग रहा। अरे, के चाल रहा तेरे मन में? मेरे मन में कुछ नहीं चल रहा, मैं तेरे ते सिर्फ एक छोटी ही बात या कहना चाहूँ हूँ कि या तेरली बोड़िया घणा काम करे है और सुने भी है। आज के बाद नाइंसाफी बर्दाश्त नहीं होगी। बस अपना हिसाब एक काम कर बेटा, दोनों बहुआं ने खूब सुवा दे भीतर कमरे में, एसी दे लगवा। और बेटा, मैं करूंगी बाज बाज के काम, ठीक सै, दिखा मैं मर जाऊंगी, अब मेरा हाड पाट जाएगा। मैं दोनों ने क्यों सुवा दूं, मैं तो अपनी ने सुवाऊंगा। हाँ, तो तू तेरी ने सुवा दे, और के? वो घर उजड़ेगा ना, उसका उजड़ जावेगा। वह बीमार सै छिक्के, और थारा हाड ना पाट रहा, देख लुगाई का बहकाया। माथा मेरा पाड़ दिया। मेरे समझ नहीं आ रहा, वो सूट मैंने धर कड़े दिया। चल बाहर, माँ बुलावे है। क्या था, माँ के कही? माँ के कहती, सबने न्यारे करे माँ। न्यारे किस बात खातर? और तन्ने बैठी बैठी ने कौन खुआवेगा? काम तेरे पे बने नहीं। तो इसमें न्यारा करण वाला कौन सा समाधान है? समाधान सही है, अपना पो और खाओ। फिर इब भी तो पो के खाई जा रही है, अक इब मांग के खावां हाँ। इस पोण में उस पोण में दिन रात का फर्क है, ये तो बनी बनाई मिले है, जद अपना आप बनानी पड़ेंगी। ये तो राजा बरगे ठाठ सै। राजा बरगे ठाठ ने के कर दिया इसा थामने, या तो बता दियो मेरे तै। और वा काम करे तो घर का ही करे है, मेरे हाथ पा कोनी बोचे वा। हाथ पा, या भी कसर रह रही हाथ पा बोचण वाली। कोई बात ना, जै माँ न्यारे करे ना, तो यो फैसला भी मंजूर है। कोई ना, चलो बाहर देख लूंगी, किसी की मीटिंग बिठा रखी है, न्यारे हो जावांगे। हाँ, तो रखो कदम आगे। हाँ, ल्यो, थारे तै पहले। तन्ने जमा डरण की जरूरत नहीं है, सारी बात बता दे माँ तै, आज फैसला होकर रहेगा। माँ ने के बेरा कोन्या, घर में ही ना रहे माँ। अरे मन्ने सारी बातां का बेरा सै, मन्ने के बताओ सो तम? फिर बेरा है माँ तन्ने इन बातां का, तू मन्ने एक बात बता, इसका 10 हाथ पां कोनी, या भी इंसान है, जी है इसमें भी, मोल ना ले रखी, क्यों करेगी या सारा काम? अरे बेरा सै, अर झोली में घलवा के ल्या री सूं, अर बहू सै मेरी, ठीक सै ना? बाकी जो बहू के करतब होगे ना, तो वा करेगी काम। तो आज के बाद या बहू आई ढाला रहेगी, नौकर आई ढाला नहीं, पहले बताऊं हूँ, या नी काम का हाथ लावेगी। हाँ बताओ, के मीटिंग बना राखी है? तमने ना बेरा? एक तो इन दीद्या ने नीचा करके बात कर ले, समझ गया? पहले तो तू सुण। हाँ माँ, बोल। के बोलूं? जब तू काम ना फूक ले ना, तो ये मेरे तो कम है कोनी, तेरे तो कह कह के छक ली, थोड़ा बहुत कर लिया कर काम ने। अच्छा, और किमें? लक्षण ये हों सैं, काम करेगी, और काम का प्यारा हो सै, चाम का ना होता। और जिठानी के? जिठानी के के लक्षण हो माँ? दो जिठानी मिलके काम करो और सासू सासू रहेगी। के बात माँ, तेरे घर के रीति रिवाज तो बहुत न्यारे थे, आज क्यूकर बदल गए फिर? मतलब? मतलब थमने ना बेरा सारी कहानी का, पर माँ तन्ने तो सारा बेरा है ना, तन्ने गैल ने के कर राखी मेरे में के नहीं, फिर बतांदी क्यों ना इनते? माँ, के कर रख्या तन्ने यार, के लको री म्हारे ते तू? या ए बता देवेगी, या बटगर सै, बता दे ही बे। हाँ, मैं बताऊंगी। जबान तो खुल गई तेरी, बोल। क्यों ना खुले माँ जबान? और मैं बताऊंगी थमने, माँ के के रीति रिवाज है के ना। एक बार पहले कहन बीमार होई थी ना मैं। की बात बेटा, तो माँ तो माड़ी होगी, दवाई पाणी ना लेंदी के? काकी, दवाई पाणी तो बराबर ले रही हूँ, डॉक्टर के जाण लाग रही, पर वाए बात है, दवाई तो साथ साथ परहेज भी तो काम करे है, एकली दवाई थोड़ा काम करे है। ये बात तो ठीक है बेटा, परहेज तो बहुत जरूरी सै। और काकी, डॉक्टर ने सबसे घणा बड्डा परहेज बोझ भार का करके काम का बता रखा है, उसका मन्ने इतना भी सुख कोन्या, फिर कड़े तै आराम हो था। बेटी, तेरी सासू का के बिगड़ रहा सै? वा झोटा बरगी रही, सारा काम कर लेगी। बेटी, जब उसकी बेटी बीमार हो जा, तो वा काम कोन करे हर जिद? सागी करे काकी, एक एक काम करे भाज भाज के, पर बेरा ना क्यों ना करती, जबकि डॉक्टर के तै आए ना पहले दिन, उस दिन थारे बेटे ने कह भी दी थी कि माँ, डॉक्टर ने इसका परहेज बताए हैं, बोझ भार के करके काम के, पर बोली ना के बिगड़ रहा, कर लेगी। ना तो नू कारण बताती कि मैं क्यों नहीं करती, ना नू कहती अक भाई मैं कर लूंगी, कोई सा काम कोन करती। ए बेटी, ये तो बहुत बड़ी गलती करी सै वा। काकी। बहू के पेड़ के लागे सै के तोड़ लेगी वा। माणस का सब्र आ जाया करे, जब नू कह दे ना, भाई या वजह है, यो कारण है, ज्यांतै मैं घर का काम ना करूं, तो भी आदमी सोचे किमे, समाधान लिकड़े, पर बोलती भी किमे कोन्या। ठीक है बेटी, किमे तो बतानी चाहिए, कारण तो बताओ। इब एक बात बताओ, उनने पहले तो बेरा अक भाई इसके परहेज हैं, तड़के उठते नू कहेगी, जा तावली सी घेर का काम तावली सलटा के आइए। तो मैं नाट किस तरह दूं, मैं कोनी करूं, मेरा परहेज है, जबकि उनने बेरा इन बातां का। आए, एक बात बता प्रिया, वो अपना आप भी करके अर गोबर पाथ के न अर सारा काम करया करदी। ईब के उसके बिजली पड़गी, नू बता दे। अक बहू की बाट देखती, आंदे मैं काम छोड़ दूं अर बैठ जा आड़े मोदी बन के न। मेरा नाम की तो बिजली ए पड़गी काकी, नू लगा लो थाम। मैं वाए तो सोचूं हूँ, कई बार बूझ ली मन्ने तो या बात कि माँ काम ना करे, वा चीज चाल जा, कोई ना अपनी बेबे ने बुलाऊंगी, किमे तो जुगाड़ करूंगी, कम तो कम नू तो बता दे करे क्यों ना। आज तै पहले किसने करया था वो बता दे। के बता दूं प्रिया? आज तै पहले भी तो इनने सारा धंधा फूक्या है। ए, सारा काम या ए करदी, हांड्या करदी। मेरे तो आगे की बात सै, कोई नू थोड़ी सै, मैं फिर कोई नू बताओ, इब इसा के हो गया? मेरे तो कुछ दिन पहले आई थी और कुछ दिन पाछे मैं आई थी। पड़ोस में तो सां, के दूर थोड़ी सां, सारी देखदी आई सूं मैं, सारा धंधा पीट दी नहीं इसने। इब के इसके कीड़े पड़ गए हाथां में। देखो काकी, मैं तो भाई बात सासू समझ के किमे कहती कोनी, बल्कि थम बरोबर नहीं हो, भाण की ढाल रेडी हो, थम बात करके देख लो। हाँ, मैं पूछूंगी उसने, सुदेश ने, क्यों बेबे, के बात हो रही सै? परहेज जरूरी सै बहू के, काल ने किमे बात होगी, जिद कड़ पड़ेगी। थम सिर्फ नू बूझ ल्यो, काम करती क्यों कोना? भाई, रिश्तेदार नाट रहे हैं, छोरी नाट रही है, कौन नाट रहा है घर के काम करण ती? ना, ना, पक्का पूछूंगी बेटा। ठीक सै, करियो बात। हाँ, कर लूंगी। तू आराम कर ले, दवाई ले लिए बराबर, छोड़िए ना। ठीक सै। और किमे काम हो तो मन्ने बता दे, मैं कर दूंगी। ना, ना काकी, नू के अच्छा लाग्या करे। अरे, की बात होगी बेटी? मुद्दा सौदा मार लूं, जिसा लागे उसा। बेटी, नू कहा कर, दवाई तो फालतू है ना, परहेज लगा कर। या तो सही काकी, फिर, पर फिर तन्ने रेस्ट नहीं मिलेगा तो उल्टी बीमार होएगी, बता तू। कोई ना, थम करियो एक बार। हाँ, मैं कर लूंगी बेटी। आ जा बाण। आ गई बेबे, के करे? बैठी सूं। आड़े क्यां तै बैठे हो तो, भीतर क्यां तै कोनी बैठे? ए, लाइट जा रही है और मैं सोचूं हाड़ पेड़्यां की हवा लागे है। बस इसी लू कोन चलनी शुरू हुई, लू लागेंगी ना जब तो कोन बैठा जागा। के करे, इब लाइट जा रही होगी तो ये लू भी सुबह आवेंगी, छाया होगी ना, हवा तो आवेगी थोड़ी बहुत तो। सुणा बेबे, क्यूकर आई? क्यूकर के, मैं नू कहूँ थी, वो बहू के परहेज करवाओ ना, वा ठीक क्यों कोनी होंदी? परहेज? तन्ने के बेरा परहेज ना हो रे, दवाई दिवान लाग री, 10 डॉक्टर बदल लिए, 2 साल ब्याह ना होए सै, अर घर मूधा मार दिया मन्ने बहू के ऊपर। तू अच्छी बात सुणावे मन्ने। अच्छी कोनी, मैं ठीक बात सुणाऊं तन्ने। परहेज करवा उसके। कहना के चाहवे है, साफ साफ बता बेबे मन्ने तू। कहना तो तू सारी बात समझे जो मैं कहना चाहूँ, मेरे ते पूछण की जरूरत कोनी तन्ने। मेरी बात सुन बेबे, घी, तेल, चीकणा, जो भी है ना डॉक्टरां ने परहेज बताया ना, वो सारा परहेज निभाण लाग री सूं। और इसतै फालतू तो मेरे बस की बात कोनी जी। जिस चीज के परहेज होणे चाहिए ना सुदेश, उस चीज के कोनी करवांदी। काम क्यों लगा राखी सै वा? काम के परहेज बता राखे डॉक्टर ने। एक बात बता सुदेश तू, जब तेरी बेटी बीमार हो जा तो उसका आगे काम तू कोनी करे रे बेबे? या भी तो किसी की बेटी होगी। ज्ञान, घणी नी बोलगी, इतनी ना होया करे। तू तो लेके ना खुरपी मन्ने छिलण लागी, बाता बाता। देख, मैं बणगी सासू अर मेरा ओहदा बड्डा हो गया ना, तो मैं छोटा कोनी होण दूं। बहू मेरी काम करेगी अर मैं तो अपना आराम करूंगी खूब बैठ के ना। अरे मैं काल ना बहू के आगे आगे भाज भाज के काम करूंगी, सुथरी लागूंगी। मेरे पड़ोसी, मेरे आसपास के रिश्तेदार के कहेंगे मन्ने, अक बहू सोवे अर सासू काम करे है। तन्ने तो अच्छी बात करी। सुदेश, किसी बात करे है? मेरे बहू आई है, मैं भी तो लाग बीच की काम करूँ सूं, मैं भी तो सासू हूँगी। अर तू काम कर लेगी बेबे, के बिगड़ जाएगा तेरा? उस बहू ने आराम मिल जाएगा, वा ठीक हो जाएगी। तेरा घर का मैटर सै, उसने संभाल क्यूकर भी। मार लेखे चाहे बहू के लत्यां का प्रेस मार, अर चाहे धो के ना पहरा उसने। मतलब मेरी सुणे कोनी तू, बहू चाहे बेशक मर जाओ, हैं? क्यूकर सुणूंगी? तू आके ना उल्टी शिक्षा देण लाग री मेरे तै। बहू ने तो तू न्यू चाहवे है अक पर्दा के भीतर सुआवे अर सासू काम करती हांडे। वाह भाई वाह, तेरी बहुत बढ़िया बात है। मैं सारी बार कोनी कहंदी तने, मैं इतनी ये कहूँ बेबे, वा बीमार सै ना, इतना उसका सहारा ला सके है तू। इब तू के चाहवे है? अक बहू के आगे आगे के सासू काम करे, हैं? जब मैं काम करी जाऊंगी ना, तो बुढ़ापा में तो टोला भी ना मारे, कुण सी सेवा करेगी? देख बेबे, मेरा तो कहण का फर्ज था, बड्डे हो, मैं न्यू कोनी कहूँ भाई मैं घणी बोलूँ सूं, किमे गलत लिकड़ी हो तो बेबे मन्ने माफ भी कर दिए, छोटी सूं मैं तेरे तै। हाँ। बात सुण ले, बहू तेरी बीमार, काम करे तू करे, ना करे ना करे, तेरी मर्जी है बेबे। छोटीपण की तो न्यू सै, के हो गया, देवर सै मेरा, उम्र में तो तू मेरे तै के मन के बड्डी पावेगी। अर मेरे घर का मैटर है जीजी, तेरे घर का तू संभाल, मेरे घर में है ना दवाई गोली, मेरी बहू ने मैं दाऊं संभाल रही सूं। रही बात काम की, काम तो उसने करना पड़ेगा, चाहे वा खाट में पड़ो अर चाहे वा सो अर चाहे वा भाज भाज काम करो। मैं मेरे घर में रीति रिवाज ना चालण दूं। बेबे, मेरी उम्र ना देखती आड़े, देवर का है ना जो नाता वो चालेगा। मैं तेरे देवर के ब्याही आगी ना तो मैं छोटी ही रहूंगी, बड्डी ना बनूं। तो छोटी ठीक सै ना, तेरे पोतड़े सूखे सै अर तू ही बड्डी भी बने सै। सही है बेबे। करे। हाँ। तेरे घर ना जाके ना रोटी बना के बहू ना गरम गरम खुआ दिए। खुआऊंगी बेबे। हाँ, मेरे बेटे की बहू नहीं है वा, मेरे नाम ना नहीं। अरे ले, ले तन्ने मैं बताऊं, क्यों ना करती काम? अरे पड़ोसी आगे के कहवै तू जाके ना? माँ, मेरी कसम कोन्या, क्यों करण लाग रहे हो तुम न्यू? रो के दिखाण की कोई जरूरत नहीं है, जान ना काट दूंगी। माँ, के है तू? मैं तेरी सासू सूं, अर एक बारी कुहा ले, चाहे तू 10 बारी कुहा ले, काम ना करूं। क्यों माँ? सासू और भी तो है, वे भी तो करा घर का काम, तू क्यों ना करती फिर? और मन्ने चूल्हा में ना बाली, फिर मेरे घर की जो रीति रिवाज है ना, मैं वा बरतूंगी। सासू काम करेगी ना, तो बहू फिर के करेगी? हली भी ना फोड़ के देवे। अर मैं रीति रिवाज चलाऊं कोन्या। अच्छा। काम करेगी तू। थारा कहने का मतलब यो है, थारा नाता बड्डा हो गया तो थम काम कोनी करो? हाँ, कोनी करूं। कोई ना माँ, ठीक सही है। तू मर जा काम करती करती, फिर मैं तने न्यू नहीं कहूंगी कि तू बैठ जा। काम करेगी तो करेगी। मेरा फर्ज है दवाई दिवाण का, दवाई खा ले चाहे एक आंधळा, बाकी काम करती हांडेगी। कोई ना माँ, इब मैं किसे आगे कुछ ना कहूँ। मन्ने असली कारण जानना था सिर्फ, अक किस वजह तै काम ना करते। कारण थमने बता ए दिया, थारा नाता बड्डा है, अर बड्डे नाते आले इस घर में काम ना करया करें। तो बस, इब मैं क्यां तै बोलूंगी, मेरी ओड़ तै मत कहियो चाहे। मेरे आगे जबान लड़ाइए भी मत ना। अर वा आई थी एक, बोला काम करवावे सै फलाणी तकड़ी, आज तो बकस दी है, तड़के नहीं बख्शूंगी अर तन्ने भिड़ा भिड़ा मार दूंगी, या बता दी सै। बस। मेरे तो कुछ भी कहने की जरूरत कोनी। मेरी ओड़ तै तो मेरे चाहे घेटी में गूंठा दे दो, मैं तो भी छिकरी हूँ जिंदगी तै। मन्ने न्यू ना बेरा था, थम इसे लिकड़ोगे। बता, हारी बीमारी में तो माणस काम करया ही करे। और मैं के जानबूझ के ढाई मस्ता बेड पकड़ राख्या है मन्ने? तू सांस मत काट, तेरा जीना घोट दूंगी मैं, माणस हो जा। ना मत ना बुलवावे, कहवै तो न्यू सै मैं बीमार सूं। क्यूकर तेरी जीभ चालै है चरचरे, इतनी बोल्या करे सासुआं के आगे, अपनी जबान ना काबू में कर लिए। अर जब छोरा नै जाण पाटगी ना, तेरे जी ना काढ देवैगा। ठीक सै माँ। मैं बता दी। मैं किसे तै कुछ ना कहूँ, बस। ना कह क्या? तावली कह क्या? देखूं ना भी मैं, बेशरम किते की। कर ले काम, आटा गूंद लिए। इसका मतलब तो पाणी माँ में मरै है। अरे माँ, फिर भाभी की क्या गलती है? सारा खोट तो तेरा है। बेटा, मैं सासू हूँ अर या जिठाणी सै, या दुराणी सै, तो ये देखो इन बातां नै। फिर माँ, तेरे हिसाब से तो नाता इसका भी बड्डा हो गया। वा ये क्यों करेगी काम? हाँ माँ, वा चीज क्यों ना समझती तू? उस टाइम तो तू नू कहा करती, नाता बड्डा है मेरा, और जिसका बड्डा नाता हो, वो घर का काम ना करया करे, बेइज्जती हो उसकी। तो इस हिसाब तै मेरा भी तो नाता बड्डा, मैं भी तो जिठाणी हूँ, मैं क्यूकर कर लूँ घर का काम? अरे एक बात बता माँ, तेरा नाता ही बड्डा होया था, तू भगवान तो ना बणी होगी। देवर, सै तो इंसान है। उस टाइम मैं अपणे घरां जाके ठीक होई, 2 महीने मैंने अपणे पीहर में काटे हैं, जब जाके मेरा शरीर आज काम का है, ना इनके भरोसे तो मैं मर गई थी। भाभी, आपकी कोई गलती कोन्या, गलती सारी माँ की है, अर गलती का फिर म्हारी है, जो हम समझ नहीं सके। हाँ बेटा, मेरी गलती है। आर्यन का ब्याह करया ना, मेरे तो पड़ोसण न्यू आके न कहा करती, अक बहू घर की नौकरानी हो है अर सासू काम का हाथ लगावै कोनी, अपना बड़ापन राखी। मैं ये सोच के ना बेटा, मन्नै मेरी बहू की कदर करी कोनी। अर बेटा, हमेशा न्यू कहा करती, अक बहू तो लाड प्रेम कितना भी कर लिए, फिर वा बेटी नहीं बन सकती। एक बात बता माँ, तेरे में दिमाग कोन्या, तू दूसरे की सीख मानै है? के तो गलती मेरी भाभी की है अर के इसकी है, तेरी वजह तै ये दोनों बदनाम हुई। देवर। दोनों का आपस में खूंड बाज्या। मेरी तो कोई गलती कोन्या, मन्नै तो वाए रीत पुगाई है जो माँ ने इस घर में चलाई थी मेरे आंदे, बस उसमें मैंने के गलत कर दिया? कुछ गलत कोन्या करया माँ, इंसान नै भगवान तै डर के रहना चाहिए, पर तू कोनी डरी। बेटी, मैं अपनी गलती मानू हूँ। थम दोनों भाण काम करोगी, मैं थारी गैल लाग के ना काम करूँगी बेटी। माँ, म्हारी गैल लाग के काम करण की कोई जरूरत कोनी। दो दो बहू होए पीछे तो सासू भी काम ना करया करे। अर न्यू भी कै साल होगी थारा तो काम छूटे, इब के आदत है थमनै काम करण की? तू शांति तै बैठ, रोटी खा अर परमात्मा का भजन कर। हाँ, बस। यो ही काम है म्हारे खातर। काम की भड़क ना ले। ना बेटा, इब आप ना लो। मेरी आँख्या की पट्टी। इब तो ठीक होगा? हाँ, इब तो ठीक सै। खामखाई का फितूर बढ़ रहा था तेरे दिमाग में, न्यारी होंगी, न्यारी होंगी। किस तै न्यारी होंगी, ये अपने हैं। होगी, होगी तेरी पंचायत खत्म। चलां भीतर नै। जाओ, चाय बना लो बेटा थोड़ी सी, मेरे तो सर पाटे जा सै।